प्रणाम। प्रणाम। भौजी रउए कुछ पूछी? हाँ बिटिया, तोहर नाम कहा? पूजा। पूछा कौना क्लास तक पढ़ल बिया? अच्छा, कहाँ ले पढ़ले बाड़ू? जी इंटर पास की हूँ। भौजी बहुत बढ़िया। और कुछ पूछी? अब को पूछी? खा। ए दीदी पूछी ना, सिलाई कढ़ाई आवेला? देखी, हमरा कहते लड़की पसंद बिया तो बात आगे बढ़ावल जाए ना। बाकी एगो सवाल लड़की के महतारी से करे के बा। जी पूछी। देखी, हर केहू चाहेला कि ओकरा बेटी के जहाँ बिया हो वो अपना पति के साथ ओकरा माई बाप के छोड़ के अलग रहे। बाकी रउआ अपना बेटी के बिया एगो भीड़ भाड़ वाला परिवार में काहे करल चाहतानी? काहे कि पूजा के बाबूजी कहले बड़े। बात 5 साल पहले के हा। हमार बेटा संजय दिल्ली रहत रहे अपना पत्नी नीलम के साथे, तो ओकर बाबूजी के अचानक तबीयत खराब हो गई और हॉस्पिटल जाए के नौबत आ गई। पर बाहर हम अब पूजा निकलनी तब भारी बारिश होत रहे। फिर का भइल कि केहू मदद खातिर ना आइल हमनी लगे। हाँ सही बात बा। हम अपना बेटी के लेके अस्पताल चल गई नी। तब तक काफी देर हो गई। वो अपन आखिरी सांस में कहले, ए सविता, पूजा के शादी तू भरल पुरल परिवार में करिया, ताकि जरूरत पड़ला पर पूरा परिवार एक साथ खड़ा रहे। सुन लेला ना रउआ सबके देख लेने नु। हाँ? सब कुछ जान लेनी। रउआ सबके और कुछ जाने के बा, समझे के बा ना पंडित जी। हमरा बुझाता समधिनी जी के बात सुन के सब कोई के आँख खुल गई हुई। अब केहू के कुछ पूछला के जरूरत नहीं खे। भैया अब सब कोई के पसंद जब लड़की है ये बिया, परिवार पसंदे बा, तब बारात साजा। माँ जी, पूजा ये सब देखी तो का होई? अरे होई का, कुछ दिन तोहरे नियर रोहिए धोई है, अब फेन घर गृहस्थी में लाग जाई है। और का होई? तू अपन चुपचाप काम करो। ए माई, हमके तो लागता कहीं अपने सास के झोटा छोड़ के कहीं तोहरे झोटा पकड़ के ना नोचे लागे। काहे रे? हमार झोटा काहे नोची? काहे कि तेही न मालकिन बन के गइल ले ओकरे घर में भाषण देवे खातिर। वो तो ओकर किस्मत खराब रहे, जोनी भैंस बकरी के घर में ओकर शादी हो गई। अगर अपने माई के भाषण पे रही ना तो सबसे पहले तोहरा के भेज दी तोहरे ससुराल। ए माई, हम और डरा गए नहीं, कहते हमरो विदाई ना कर दे।
आ गई महारानी। देखा कवन नौटंकी शुरू होता। लाई ना। अरे कन्या उजा काहे खड़ा बड़ू? आवा हमरे पास आवा। आई भाभी, आई चाय पी ली। ना माँ जी, हम चाय बाद में पी ले। पी ली ना भाभी, नहीं तो ठंडा हो जाए। आई पी ली। ये सब का है माँ जी? अरे कुछ न कन्या, हम तोरा के बाद में समझा देम। ई सब के छोड़ के तू अपन घर गृहस्थी देखा। आवा आके चाय पीला। ना हम बाद में पी ले। अरे दुल्हन, तहर सास बिल्कुल सोच कहतरी। आए भकुआ के चारों ओरी का देखतरू? जौन देखतरू नु उहे सोच बा। हमनी 3 सास 3 चूल्हा के मालिक हई। आ सुन, तहर माई के फोन आई नु, तुनकरा के कह दीह हमार बड़ परिवार में बियाह भइल बा, लेकिन 1 चूल्हा वाला परिवार में ना 3 चूल्हा वाला परिवार में बियाह भइल बा। ए दुल्हन, हमरा के माफ कर देना। काहे से कि हम तोहरा सास ससुर और पति के बुल्ला पे तोहरा महतारी से झूठ बोल देली हाँ कि हमनी एक्के परिवार बा। अगर झूठ ना बोलती तो तोहरे नियन चांद जैसन बहू नइखे ना मिलत। इतने ना पूजा जी, दिन भर में 3-4 बार तकरार होत रहेला। वैसे रउआ के घबराए के जरूरत नहीं खे। एकर साइड इफेक्ट एक घर के मर्दन पे पड़ेला। सरहद जी, एक जा एकदम आराम से रही, टेंशन लेवे का कोनो जरूरत नहीं है। खूब खाई पी, धीरे धीरे सब आदत पड़ जाए। हमने लेखा रुआ संतरा खाए ना ना ना, कोनो बात नहीं है, हम खा लेता नहीं। प्रणाम माँ। खुश रहा। कैसन बाड़ू बेटी? हम तो ठीक बानी। और सब बतावा, सब केहू ठीक बानू? हाँ, सब लोग ठीक बा। तारा कोई बात के दिक्कत नहीं खेन हुई जी? ना माँ, अभी तो हम बैठ के खाना खात रहे नी। हमार सास ननद सब कोई हमके बना के खियावत रहेले। बा, चूल्हा छू देले बाड़ू कि ना अभी? ना माँ, 15 दिन बाद चूल्हा छुआवल होई। अपन सास ससुर के ध्यान रखिया और सबके कहल करिया, ठीक नू? अब उहे लोग तहार बाप मतारी बाटे। हम सबके आपन सास आपन ससुर मानब। हम सबके ध्यान रखब, सबके सेवा करब। आप बिल्कुल चिंता ना करी। ठीक बा बेटी, अपन ध्यान रखिया। ठीक बा माँ, हम बाद में बात करब। प्रणाम। खुश रहा। अरे बहू, कोनो बात नहीं खे, तू बैठा। पूजा, हमरा के माफ कर दा, कहे से कि हमने झूठ के सहारा ले रह जा। कोई बात ना, अब हमार एक कर्तव्य बाकी ई झूठ के सांच बनाई, फिर से सबके एक बना दी। लेकिन ये संभव नहीं खे दुल्हन। बिल्कुल संभव बा माँ जी। हम सुनले बानी कि कोशिश करे वाला जरूर कामयाब होला। हम एक बार कोशिश तो करी सबके फिर से मिलावे के। दुल्हन जे अलग ही भइल हमरा बेटा बेटी के बियाह में खर्च करे के डर से, उ एक का हुई? अरे बड़की दीदी या मझली दीदी जब अपना बेटा आ बेटी नीरज आ पूनम के बियाह कैलस लोग, ओमे तोरा ससुर जी के भी हिस्सा के बेच देलस लोग, आ ओकरा बाद झगड़ा करके अलग हो गई लोग, ताकि उ लोग के हमरा बेटा बेटी के बियाह में खर्च करे के ना पड़े। लेकिन देखा, सब भगवान बड़े, बेटा के तो निपटिए गइल, बेटियों के भी निपट जाई। ए दीदी, ए दीदी, अरे चुप चुप चुप। अरे होम बानी होम। आधी रात में चोर नियन हमरा कमरा में काहे आईली? ए दीदी, हमरा नींद नहीं आवत। नींद नहीं आवत तो हम का करी? अरे राउडी खेला बेला देख के हम दंग भइल बानी।
खेला? अब कौन खेला कह दिली है हम? अरे रहुआ तो ऐसा खेला बेला कोइले बानी नु 7 जन्म चाहबो करब त ना भुलाई। बिना छोलनी बिना बेलना आ बिना करछुल के मरले ऐसन बोली के मार मरले बनी कि दर्द भी होई आ जिंदगी भर घाव वो ना लौकी। भागे जैसे ज्यादा मक्खन मत लगावा। ए दीदी रहुआ तो ऐसन मौका पर चौका मरनी नु बेटा के बियाह करा देनी, बाकी सास पतोह के बीच में जो झगड़ा लगली नु अब मजा आई। बड़ी नु मजा लेत रहली हो। ओकर बेटी बेटा ना हमनियों के बेटी बेटा बा। देखते हमरा के चढ़ाओ मत। ए दीदी हया तना ओकरा लड़का लड़की से बेटा बेटी से प्रेम रहला तो काहे अलगा भइनी? आ मान लेनी अलगा होइयो गइनी फिर काहे सटे जाता नी? हमने न कहता नी हो गई बोल ले लू अब। हाँ दीदी ठीक बा रउआ सुती। हमरा तो करेजा जुड़ा गई। अब हमरा खूब नींद आई। जय हो हमार दीदी सुती। बाप रे बाप कैसन भी आई। अरे कहाँ के बात कहाँ पहुंचा दिलसिया। का बोलत रहे कि हम सटा तानी? अरे हम नाम सटब ना केहू के सटे दे। अरे अपना तो चैन से सुते गए बिया, हमार नींद खराब कर देलस। भैया प्रणाम। खुश रहा खुश रहा। चाय मिलल? ना बबुआ अभी ले कहाँ मिलल हो। भलाई देखा घर में 3 गो चूल्हा। हाँ भैया लेकिन समय से केहू के चाय ना मिलल आज तक। चाय आ गई बाबूजी। ला आ तो गए चाय। ले भैया। कितना अच्छा लगा था बबुआ। ई नई की दुल्हन जे बिया से पूरा घर के एक कर दिले बिया। सही कहा तारा भैया। ई बतिया हम अपन मेहरारू बहू और ई नालायक के कहानी। अरे एक साथे सबके चाय नाश्ता खिला पिला काम खत्म। लेकिन ना ई तो बस हमरा के दोस्त ना दी। हम तो कहबे कहीं नहीं न माई माने ली न मेहरारू। हम तो खुदे लाचार बानी दोनों से। अरे तू तो चुप रह। ए भैया अरे छोड़ा नहीं सब बात के। हमार बहू ही सही कम से कम हमनी एक साथ तबानी नू तबले जबले तीनों महारानी सुतल बाड़ी। खूब मजा लेके चाय पी ही बहू के हाथ के बनल। अरे हमरा माई बाप के कोनो शौक बा कि अपन पुतोह के हाथ के चाय पी ही। रउआ लोग के विदाई करम ना यही से कि नसीब में एक जगह गर्मा गर्म चाय लिखल बा। अरे पाहुन बैठा बैठा बैठा। अब बैठा। अरे बैठा बैठा चाय पिया। अरे पाहुन राउरो माई चाय पिए नी। जाना बैठा
रखी हाथ बीमाई दीहा आशीर्वाद के दुख सह पाई हाँ सबका के खुश मंगल रखी हाथ बीमाई दीहा आशीर्वाद के दुख सह पाई रोज लागे कौन तेज त्योहार मिलल बा रोज लागे कौन तेज त्योहार मिलल बा हमके ससुरा में भरल परिवार मिलल बा हमके ससुरा में भरल परिवार मिलल बा एगो नया खुशहाल संसार मिलल बा हमके ससुरा में भरल परिवार मिलल बा हमके ससुरा में भरल परिवार मिलल बा जौन सपना हम देखली हा कहीं तो उहे तना देख ले हा। अरे दीदी रवा नहीं देखत पसीना से पूरा बिगल बनी। हमनी के महाराज लोग जौन सोच रहल बाना वो तो हम कब बना होके दे। हाँ दीदी कुछ करके परी दीदी कुछ करके परी। तू पहले ना अपने पतोहिया के अपने कंट्रोल में रख। देखा तानी छुटकी ओकरा के अपने बस पे कैले बिया। ए दीदी हमके लगा तनु ई ललिता रानी जानबूझ के सबके मिलावत या ताकि हमनी के कोयल घल पर फूल पानी फेरा जाओ। तो निर्जा बहू के ना संभाला बाकी रुकनी के नौटंकी हम कल बंद करब। माँ जी इली सबके खातिर कपड़ा रउआ जाके सबके दे दी। दुल्हीन हम ले जान त सब एगो न एगो बहाना कर दी। ई ले जाके तू अपना हाथे दे दा ऐसे सब खुश भी हो जाई आ शांति से ले भी ली। ठीक बा माँ जी चली। इली रउआ खातिर साड़ी ली ना हम ना सबके खातिर लेके आयल पानी हमार घर से। का गलती हो गई ऐसे काहे रउआ कपड़ा फेंक देनी। गलती तोहरा से ना गलती हमरा से भई जो हम तोहरा के आपन समझे लगी। ये तोहर सास के तेरिया चरित्र ना हम बहुत बढ़िया से समझ गई नी। पहले मीठ मीठ बोल करके ये बोलस कि हमार बेटा के जोन घर में बियाह होता वो परिवार के संयुक्त परिवार चाहिए साथ में रहे वाला इक्के चूल्हा होई। एकरे कंधा पे बंदूक रख के चलाओ तारू मिले खातिर कि हमने मिल जाई हमने साथ रहे लगी ना। ये बिल्कुल ना हो सकेला। देख हम तो सब चाल जाना तानी तोर बेटी के बियाह बाकी बाना तो यह सोचता रहे कि बेटी के बियाह में सबके की मदद मिल जाए है ना। देखी जब ना लेवे के रहे त मना कर देती फेंकला के का जरूरी रहे। अरे शुक्र कर कि दीदी फेंक के देली हो। हम रहती नू तो मिर्ची के तेल डाल के जरा के तोरा सूख कर देना। अच्छा हिम्मत बता जरा के दिखावा। दिखाई दिखावा दिखाई तोरा हमू तोरा के बताइए देम।
आगे देखो कुछ। डॉक्टर साहब का भइल? आप लोगों में से पेशेंट का गार्जियन कौन है? डॉक्टर साहब ये लोग सब लोग घर परिवार के बालों, आप बता सके नहीं। पेशेंट तो अब ठीक है, मामूली चोट है। हमने सेफ्टी पर्पज के लिए सीटी स्कैन करा लिया है, लेकिन सीटी स्कैन की रिपोर्ट में बहुत बुरी खबर है। दरअसल पेशेंट को ब्रेन ट्यूमर है। ब्रेन ट्यूमर? और वो भी आखिरी स्टेज में, यानी कि पेशेंट बहुत ही कम दिनों का मेहमान रह गया है। आप लोग कोशिश कीजिएगा कि पेशेंट के हर ख्वाहिश को पूरा करें, ताकि वो खुशी खुशी आप सबको विदा कह सके। और हाँ, एक बात का विशेष ध्यान रखिएगा कि पेशेंट को इस बीमारी के बारे में बिल्कुल पता ना चले। ना डॉक्टर साहब, ना पता चले। नहीं तो पेशेंट के साथ कभी भी कुछ भी हो सकता है। जी डॉक्टर साहब, हमने के कुछ ना बताए। हेलो, प्रणाम माँ। खुश रहा बेटी। तू वीडियो कॉल काहे काट देलू हमार? बोला बेटी, बोला। कुछ ना माँ, हम तो बस वो काम करत रहनी, यही से वीडियो कॉल काट देनी। देखा, माँ से झूठ ना बोलल जाला, ठीक नो? हमरा पता बा तू कितना काम में बिजी रहलू, तू कितनो काम में बिजी रहू, लेकिन हमार वीडियो कॉल नहीं को काट सकत। हमार दहिना आँख फड़कता। तू बहाना कुछ मत बनावत, हम वीडियो कॉल करत नहीं, तू उठावा। ठीक बा माँ, हम करत आनी। अरे ई का भइल? अरे माँ, कुछ नहीं खे, हम ठीक बानी। हम कुछ काम करत रहनी, पैर तनी फिसल गई और गिर गई नी, छोट सा चोट लग गई, बस। बाकी हम ठीक बानी। हम तारा भैया के लेके तुरंत आओ तनी तारा घर है। माँ, हमार कसम मत आवा, हम ठीक बानी। समझन जी प्रणाम। अरे प्रणाम दीदी जी। रवा जब मन करे तब ये घर में बेझिझक आ सकेनी, और ऐसा समय पे अपना बेटी के देखे ना आए तो कब आए? देखी, आज रात बहुत हो गई बा। काम कर, कल आ जाए। ठीक बा दीदी, हम कल आवत आनी। जी प्रणाम। हम जानता नहीं तो हमरा के ऐसे काहे देखा तारू। यह सोचा तारू ना कि तो हर माई ई घर में आई, 3 चूल्हा देखी तो उनके ऊपर का बीती। तो चिंता मत करा, आज के बाद ई घर में एक का चूल्हा जारी। हाँ, हमने दोनों के माफ कर दे दुल्हन। हमनी के आज के बाद तोहरा संगे कोनो दुर्व्यवहार ना करो। हमनी के भुला गए रहनी कि तू हमार घर के दुल्हन है। हमू गुस्सा में बहुत कुछ बोल देले रहनी दीदी, हमरा के माफ कर दी। अरे सब माफ बा, सब ठीक बाप। अगर हम जानत रहती कि हमार सर फटे से रउआ लोग एक हो जाए तो हम पहला दिन ही अपन सर फोड़ लेती। मझल की। हाँ दीदी। खाना में क्या बना होता है? कुछ ना, दाल चावल बना होता है। अरे दाल चावल का है? दुल्हीन, ए दुल्हीन, तोहरा के का पसंद बा? बोला उहे बनी। अरे ना माँ जी, रउआ सबके जे पसंद होई हम उहे खाई। ठीक बा, एक काम करा, खीर पूरी बनावा। ठीक बा दीदी। वाह दीदी, यही बहाने हमहू खा ले। हमरा खीर पूरी बहुत पसंद बा।
अरे समधन जी, आई आई। प्रणाम। प्रणाम। अरे कुर्सी लेके आवा। प्रणाम। ले आओ, ले आओ, रखो। रउआ लोगिन से मिले खातिर हमर मन बहुत बेचैन रहला। अरे ई रावरे घर जब चाहे आ सके नहीं। आवा बेटा, हम तरह से बहुत नाराज बानी। ऐसे ना कि तू चोट लगा ले लूहा, ऐसे कि तू कैसे अपना माई से चोट छुपा ले लूहा। सॉरी माँ, हम दोबारा ऐसन गलती ना करब। लेकिन माँ, बेटी अपन हर दुख अपन माँ के बताई तो यहाँ सब माँ नाराज हो जाई है ना। हाँ बेटी, बात तो सही कहा तारू, लेकिन हम का करी? इतना माँ के रहते हुए हम घबरा गईनी। ई हमरा ना चाहत रहे, लेकिन का करी बेटी? पता ना काहे हमरा काल से ऐसा लागत रहे कि तू बहुत बड़ा मुसीबत में बाड़ू। देख ले माई, अब तोर घबराहट दूर भइल नू। देख देख, पूजा एकदम ठीक बारी। ठीक बारू ना पूजा? अच्छा तो पूजा जी अपन ख्याल रखिए, हमने जाता नहीं। ठीक बा भाभी। अरे ऐसे कैसे? रउआ बैठी, नाश्ता पानी करी, ओकरे बाद जाए। हम कहा बोली? बोली तुम लोग बोलो। तुम ही बता दो, बता ना। समधन जी, रउआ से कुछ बात कहे के बा। हाँ दीदी, बोली ना। देखी, ये बात हमरा बतावल जरूरी बा और जानल जरूरी बा। रउआ अपना बेटी के बिया एक घर में तो कैले बानी, बकिर एक परिवार में ना। ई घर में एक परिवार ना, 3 परिवार रहेला और ई घर में 3 चूल्हा जलेला। लेकिन दीदी, अभी तक तो सब ठीक दिखाई देता। समझन जी, वो रउआ आवे से कुछ देर पहले ही ठीक भइल है, काहे कि हमने पूरा परिवार चाहतनी और बेटी के कुछ खुशी दे सके। हम कुछ समझनी ना दीदी। समधन जी, दरअसल बात यह है कि राउर बेटी के ब्रेन ट्यूमर हो गई बा और वो कुछ दिन के ही मेहमान बिया। अरे का? इका कहता नहीं रहुआ? का भइल हमर बेटी का के? भइल हमरा बहन के? अरे बताई जा, का भइल हमरा बहन के? जब खानदान के सब लोग राज जानिए गए, एक राज और बजौन हम बता देता नहीं। कैसन राज रे? जब हम पूजा के हॉस्पिटल लेके पहुंचने, नॉर्मल चोट है, जल्दी ही ठीक हो जाएगा, घबराने की कोई बात नहीं है। मैं कुछ मेडिसिन लिख देता हूँ, उसको आप ले लीजिएगा। आप दोनों नौजवान हैं, आप लोगों को आपस में झगड़ा करना शोभा देता है क्या? डॉक्टर साहब, रउआ के लागत है कि चोट हमनी के आपस के झगड़ा से भइल, ये घर परिवार के झगड़ा से भइल बा। हमार पत्नी घर के एकता बचावे खातिर बहुत कोशिश कैली, लेकिन सारा कोशिश में असफल रह गईली। आपसे हम एगो निवेदन कर रहल बानी कि रउआ यदि हमरे परिवार के एकता के बचावे खातिर एक झूठ बोल देती। अरे क्या बात कर रहे हैं? डॉक्टर से झूठ बुलवाना चाहते हैं? डॉक्टर साहब, हम उम्र भइला के नाते रउरा से निवेदन बा कि एक झूठ बोल दे तो हमरे परिवार के एकता बच सकेला, ना तो हमारा परिवार में कभी भी कोनो घटना घट सकेला। अच्छा ठीक है, बात परिवार की है तो ठीक है। मतलब कि अब हमरे पता हो कि कुछ ना होखी। अरे माई, काहे हुई? कुछ ना हुई, ओकरा बस साधारण चोट लागल रहला। हमरा पास तहरा सब केक करे खातिर एकरे अलावा हमरा लगे कोनो उपाय ना रहल। यदि आप लोग के हमरा से कोई तकलीफ भइल बा तो आप लोग जे सजा देब ओकरा के हम स्वीकार करत हनी। ते एक नंबर के झूठा बाड़े रे। अरे झूठ बोल के बिया कैले ले, झूठ बोल के हमनी के एक कह देले। अरे कैसे लइका बाड़े रे? बहुत अच्छा कहला हसाला साहब, ये प्लानिंग तो हमार रहे कि एक परिवार हो जाए। और का? और लग रहा हमरो विदाई करवा दिए जैसे।
केहू की सास कौशल्या केहू के मिले सुमित्रा, केहू की सास कौशल्या केहू के मिले सुमित्रा, मिल जाले केहू के कई त परिवार बिखर जाला। सास कथा अतिश्री सास कथा, सास कथा अतिश्री सास कथा। जहाँ सास के चलेला शासन उहाँ चलत रहेला भाषण, जहाँ सास के चलेला शासन उहाँ चलत रहेला भाषण। कापत रहेला घर भर, कापत रहेला घर भर, आइल रहेला आफत। सास कथा अतिश्री सास कथा, सास कथा अतिश्री सास